मुज़ाहिरीन जिशान ख़ासकेली नासिर अब्दुला ऐं ॿियनि जी अॻुवाणी में एतिजाज जो मुज़ाहिरो करे रेगुलर करणु ऐं ॿियनि जाइज़ मुतालबनि जी नारेबाज़ी कई हुन मौके ते मुज़ाहिर पंहिंजा वीचार वञींदे चयो त हिकिड़ी अपील आहे त हिकु खां चारि ग्रेड जी नौकरियूं अचनि पियूं ऐं एंटीसे थ्रू जेके वैक्सीनेटर खजनि पिया पर असां कोविड मुलाज़िम जेके टिनि सालनि खां वठी हिकु ख़तरनाक विबाई सूरत हाल में असां जेको पंहिंजो हिकिड़ो हुन वबा खे असां मुंहुं ॾिनो हुई उन में असां पंहिंजी जान खे ख़तिरे में विधो हुई छह सौ रुपया पर डे ते असां टिनि सालनि खां वठी हिन में हेल्थ डिपार्टमेंट में कमु कयूं पिया पर अञा ताईं गोरमेंट जेका सिंधी असां सां हिकिड़ी सोतली माव रवयो रखियो वठी असीं पंहिंजो आला अमलदार चीफ मिनिस्टर सिंध सैद मुराद अली शाह अज़रा पीचो जेका हेल्थ मिनिस्टर असांजी डी जी सिंध डी एच ओ जाम शुहरु हो असीं इन्हनि सभिनि वॾे वॾे आला अमलदारनि खां हिकिड़ी पुर अपील था कयूं त असांखे रेग्युलर कयो वञे

अॼुकल्ह छह सौ में छा थो मिले छह सौ पर डे हिसाब सां असांखे अरिड़हं हज़ार उहो महीने सिर्फ़ु ई कोन थो मिले असांखे पंज पंज महीना गुज़रियूं छह छह महीना गुज़रियो वञनि उनजे बावजूदु हर हर भेरे असां सां नानसा कई पई वञे असांजो मुतालबो ई हींअर सिंध गवर्नमेंट डिज़ॉल्व पई थिए असां लाइ कुझु असा न कुझु करे वञे ऐं असांखे रेग्युलर कयो वञे हींअर एन टी एस में हींअर भर्ती पिया कनि उन्हनि में असां लाइ बि कुझु कनि न असांखे हिक खां में बि कोन था छो असां हर भेरे नांसा बि बिलावल भुटो ज़रदारीअ खां इहो अपील था कयूं सी एम सन सैद खां अपील था कयूं ऐं अजरा पीचो खां अपील था कयूं त बरा महिरबानी असां लाइ कुझु सोचियो वञे बाद में ॿिनि सालनि खां वठी पंहिंजी रोटी पाबंदी सां ॾेई रहिया आहियूं असां इंसान ज़ाती ख़िदमत कई आहे कोरोना जहिड़े वबा खे मर्द खे पंहिंजी राति ॾींहुं महिनत करे पंहिंजे पंहिंजे पाकिस्तान हमदनि सिंधवासुनि सां पंहिंजी जीअ सां जी मिलाए उन्हनि जी ज़िंदगीअ जो उनजी सिहत जो असांखे फ़िक्रु हो असां पंहिंजूं जानियूं ॾिनियूं आहिनि असांखे रेगुलर कयो वञे असांखे रहियल पघारूं ॾिनियूं वञनि चयो त असां गुज़रियल ॿिनि टिनि सालनि खां वठी करे पंहिंजूं नौकरियूं करे रहिया आहियूं ऐं ईमानदारी सां पंहिंजा फ़ अंजाम ॾेई रहिया आहियूं पर असांखे रेगुलर न पियो कयो वञे असां जेके पघारूं आहिनि उहे बि ॿिनि या टिनि महीननि खां पोइ ॾिनियूं थियूं वञनि जंहिं करे असां तमामु घणो परेशान आहियूं कैमरा टीम सां गॾु शहबाद उमराणी आवाज़ टी न्यूज़ थाणू पुला खान